बड़ा एगो वायरल रहे हमारे गाड़ी गीत और लोग हमरा के गरिए गावे के बुलावेला। हम सोहर गाई बियाह के गीत गाई इतना मतलब रहेला। मंच पर चढ़ते लोग डिमांड करला कि गाड़ी गाओ। एक कहे के बा कि लाल मरे चाहिए आहाला हल के पिसाई। और उत्कर्ष जी सुनी ध्यान से। उत्कर्ष के पीछावे छपाई कहे के बा कि बहड़ की थ्रेसर हिया कि बहड़ की थ्रेसर हिया छोटा की मशीन हो आ जमीन छोड़ के उड़ा जमीन छोड़ के उड़ा आ उत्कर्ष के बहिन हो जमीन और दीदी एक और गाड़ी गीत रहे। टाइम ज्यादा हो गई बा, ठंडा बहुत लगा था। कहे के बाद कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो अदुगो जो बना रखे के गो बेग मिली हो। सुनी रहुआ मुंह पर हाथ रख के हंसी मत। इरा भाई में गलती रहे। जब वो जानत रहन के हेमा पड़े आई है तो अच्छा फैसिलिटी देवे के चाहिए। तो ई जानबूझ के ऐसे कइले हां। कहल जाला नु मुंह में अंगूरी कइल जाला गाड़ी सुने खातिर। तो उहे मुंह में अंगूरी कइले रह। अभी बहुत गाड़ी बा जना से लजा के भाग जी जैसे हमनी के गरी आई जाता। कहे के बा कि सुना उत्कर्ष के दीदिया के नेक मिली हो बबुआ के मौसी के नेक मिली हो दुगो जो बना रखे दुगो जो बना रखे और देखिए गलत मत सोचो। ये हमने की रीति रिवाज कि रहरी के तीन पता तीनों का चनार ये सोचत है कि हम कहाँ के प्रोग्राम बुकिंग ले रहे हैं। ये इनका अफसोस होत कोई। लेकिन कहे के बाद कि रहरी के तीन पता तीनों का चनार अब उत्कर्ष जी के सब बहिनिया उत्कर्ष जी के सब कहे के कबा कि उत्कर्ष जी के सब बहिनिया आ सब के सब खेला रे सुनी पैसा दे जाए के लिखे जो रहे के बा रउआ सोचम कि नेग दे के हम नीचे उतर जाए ए जे रहे तारा के जाए ना दे। हां 200 के नोट चमका का करबो। एही में हम गीत गइले रहे कि नमरे पना मारे उड़ा वाला गजब हला ये नमरे पना मारे उड़ा वाला गजब हला ए भैया गजब कई हला ए भैया गजब कई हला ए भैया। अजय भैया टोपी वाले भैया बगल में अनुपमा दी के बगल में
थोड़ा मंच पर अब आइए ना, अब आइए। रहुआ बबुआ के बड़का पापा है नु अरे रहुआ के ना करी बड़का पापा छोड़े उत्कर्ष भैया को जीजा ना हम करिए ना करो ई कोन बात ई गलती कइले बने तिनका के करी आवत भाई हो गइली ना अब ना ना छोड़ल नहीं ना कहे के बा कि ना मारी पा ना मारी उड़ावा जब गई बिहारा रे भैया ना मारी पा ना मारी उड़ावा जब गई बिहारा रे यही में उत्कर्ष के मुहा वाला जब गई बिहारा रे भैया और आप कहे के बा कि जई बकी करब डरा